छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत हे आप मन के फिर से मोर नया वाला ब्लॉग वीडियो में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त होहू अउ महू स्वस्थ मस्त हूँ संगवारी हो, आप मन के मया दुलार में। तो समझे हो कि मैं आज आप मन ला का दिखाने वाली हूँ, तो चलो देरी ना करते हुए जल्दी से दिखाथन। और इतना सुंदर सुंदर प्यारा प्यारा से सुघर सुघर डिजाइन हे संगवारी हो ब्लाउज के, तो ब्लाउज कलेक्शन आप मन बर लेके आए हूँ। और ये सब कस्टमर के ही हरे संगवारी हो, ये सब अभी मोर नो हरे, है ना, पूरा कस्टमर के हरे। और कुछ कुछ हा लेगा भी गे संगवारी हो, जो कि मैं हर दिखाहूँ करके बोलत रहे हूँ, लेकिन पिक मन रखा है, तो पिक मन ला भी आप मन के साथ शेयर कर दूहूँ। तो अगर संगवारी हो आप मन ला सिलवाना है मोर कना, त जरूर से कमेंट करके बताहू आप मन हर। और बहुत जल्दी ना आप मन बर मैं हर और कुछ नया यूनिक लेके आने वाली हूँ। सोचत हूँ कि आप मन के लिए साड़ी कलेक्शन लेके आहूँ, आप मन के लिए ऑनलाइन साड़ी कलेक्शन, है ना। तो अगर चाहिए होही मोर पास से, अगर मोर साड़ी मन अगर आप मन ला अच्छा लागत होही ता, तो जरूर से कमेंट करके बताहू, फिर मैं आप मन के लिए लेके आहूँ। और आप मन ला मोर नंबर भी मिल जाही संगवारी हो, जेखर से आप मन मोर पर्सनली कमेंट कर सकहू और पूछ सकहू कि कौन से साड़ी कौन से प्राइस के, काबर कि मैं अभी ना कुछ कुछ डालत हूँ आप मन ला पिक, और आप मन हा मोला पूछथव तो मैं हर ओला मतलब कि नंबरे नहीं दे हूँ, तो पर्सनल वाला तो कहाँ से बता पाऊँ, है ना। और डायरेक्ट ये में तो नहीं करके बता सकत हूँ आप मन ला। तो बहुत ही जल्दी आप मन बर ये खुशखबरी है कि जो मैं बोले हूँ वो हर आने वाला हवय। तो चलो देरी ना करते हुए जल्दी से आप मन ला मैं हर दिखात हूँ एकदम बढ़िया बढ़िया सुघर सुघर से ब्लाउज कलेक्शन। और कैसे लागिस तेला भर भर के कमेंट में बताहू आप मन हर, ठीक है संगवारी हो। तो चलो देरी ना करते हुए देखथन ब्लाउज। तो चलो संगवारी हो, मैं हर आप मन ला दिखात हूँ मोर ब्लाउज मन ला। तो फर्स्ट ब्लाउज आप मन ला दिखात हूँ और कहाँ से सिलत हूँ आजकल मैं हर, मतलब कि कहाँ के कपड़ा लेके आत हूँ और सिलत हूँ, तेन ला भी बताहूँ आप मन ला बहुत जल्दी ही। तो मोर वीडियो ला भर भर के लाइक करे करो संगवारी हो, बढ़िया बढ़िया से कमेंट करे करो, शेयर करे ला तो फैमिली ब्लॉग हरे तो शेयर घला कर लिया करो, और नवा आथा तो जरूर से सब्सक्राइब कर लिया करो, मस्त मस्त ब्लॉग आप मन ला देखे मिलही। तो चलो देखथन। तो सबसे पहला आप मन ला दिखात हूँ मैं हर प्रिंसेस कट में बोट नेक डिजाइन वाला। तो देख सकते हो संगवारी हो, ये भी बहुत ज़्यादा ही चलत हे ऑर्गेन्जा में, और ये है सामने बैक प्रिंसेस कट है, और एकर स्लीव्स में कोई भी डिजाइन नहीं हावे, है ना। और पीछे बैक ला देख सकते हो आप मन ह, ये हर है कैरी शेप में, जो कि कुछ इस प्रकार से हावे, देख सकते हो। ये पहने के बाद इतने सुघर दिखथे कि का ही बताए। अभी मतलब कि अगर एमे अगर डिमांड करही ना संगवारी हो कि यहाँ पे स्टोन या बटरफ्लाई लगाओ करके, तो फिर लगा दूँ। और अभी तो कुछ भी नहीं बोले है सामने वाला हा। तो ये अगर बटरफ्लाई वाला भी लगाना चाहते हो तो वैसा में भी बन सकते हैं। और ये है अभी सिंपल वाला बोले है, तो देख सकते हो सिंपल से हवे। और कैसे दिखत हे तेन बताहू, बोट नेक में है और पहने के बाद ही एकदम ज़्यादा सुंदर लगही संगवारी हो, है ना। ये सब ब्लाउज जैसे कि देखबे ना तो देखबे तो ज़्यादा उतना अच्छा नहीं लगे। और हाँ, पहनने वाला मन ला पता है कि पहनबे त कतेक सुंदर दिखथे, है ना। तो ये ना पहने के बाद बहुत ही सुंदर दिखने वाला है। और देख सकते हो, अगर आप मन ला चाहिए तो, अगर आप मन ला बनवाना है तो, मतलब मोरे पास नहीं बोलत हूँ संगवारी हो, कहीं भी बनवाना है तो स्क्रीनशॉट जरूर से करके रख लेहू। और अगर तीर तखार के होहू और बनवाना चाहत हो तो जरूर से आहू मोर पास, एक बार बनवा के देखहू कि आप मन ला कैसे लागथे ते। और मैं ये वाला ब्लाउज जो पहने हूँ, है ना, ये तो पोंचो कट बोलथे और का बोलत होही तेन ला आप मन कमेंट करके जरूर से बताहू। और फ्रिल वाला तो यहू मोर एक ठन मतलब कि डिजाइनर ही हरे, और पीछे तो मात्र गोल गला ही रखे हूँ। मतलब बहुत ज़्यादा, बहुत डिजाइन पहन चुकी हूँ ना संगवारी हो, तो मोला गोल गला बहुत ज़्यादा भी पसंद आवत हवे, तो वैसे ही बनाता हूँ। और अस्तीन ला हाँ डिजाइनर रखत हूँ सिर्फ पफ वाला। तो चलो संगवारी हो, दूसरा नंबर के ब्लाउज देखथन हमन हर। तो सेकंड नंबर के ब्लाउज, ये भी बोट नेक ही है, अभी सब पूरा बोट नेक वाला ही चलत हे संगवारी हो, है ना। सब ला बोट नेक ही पसंद आथे, कटोरी वाला उतना पसंद नहीं करे। प्रिंसेस कट बोट नेक बहुत ज़्यादा ही ट्रेंड में है, तो देख सकते हो यहू हर। और एखर स्लीव्स हे पूरा बलून पफ में, देख सकते हो बलून पहने के बाद इतना प्यारा से दिखही, एकदम पफ बनी है ट्रायंगल में, देख सकते हो ट्रायंगल है। तो इमे भी कुछ कुछ मैं हर बनाथव ना, तो कुछ कुछ और डाल देथव, जब मोर आप मन के मन से बनाओ ऐसे करके बोलथे। तो ये कस्टमर के डिमांड में हरे, तो वो जैसे बोले हे वैसे ही बने हे। और ये भी पहने के बाद इतना मस्त से दिखने वाला है कि का ही बताया जाए। और कलर भी हमारी हो गोल्डन में, देख सकते हो आप मन ह। और पहने के बाद एकदम जबरदस्त दिखने वाला है, है ना। और एकर बलून भी एकदम ही प्यारा पफ बनही, जो कि अब मोर नाप के तो नो हरे संगवारी हो, कस्टमर के हरे, आप मन देख के समझ ही सकते हो, बहुत ही सुंदर दिखही। तो देख सकते हो सेकंड वाला ये है और थर्ड वाला दिखाता हूँ संगवारी हो। ये भी बोट नेक ही हावे और प्रिंसेस कट में, बट देख सकते हो एखर जो हुक वगैरह लगही, तो बैक साइड में हावे, फ्रंट में पूरा चिपके हुए वाला। तो देख सकथो संगवारी हो, एकर पीछे के अभी एकर हुक नहीं लगे हे, और का बोलथे, एकर पिक लगा दूँ मैं आप मन कना, है ना। तो देखो, और इतना प्यारा से हे एहर कि ये देख सकथो, पहने के बाद इतना अच्छा लगही। एमे ना अभी कुछ कुछ डेकोरेशन होना है। यहाँ पे लगही बटन फैंसी वाला, है ना, ऊपर में, और नीचे लगही हुक आई, ओकर बाद एकदम प्यारा से दिखही। तो एखर ना, एखर तो आप मन थंबनेल में एखर पिक ला देखे ही हावो, तो देखू तो समझ आ गई होही आप मन ला कैसे टाइप के हवे। और लग जाए रहतिस ना संगवारी हो तो बहुत अच्छा दिखत हे, देख सकथो एकदम कटिंग कटिंग में हावे और पहने के बाद बहुत ही सुंदर दिखने वाला है, जो कि आप मन ला ऐसे में समझ नहीं आत होही, है ना। पूरा लगा देबे तो बहुत ज़्यादा ही सुंदर दिखथे और ऐसे ही करके आप मन ला दिखात हूँ, देख सकथो। और कोन ला बनवाना होही संगवारी हो, मोर तीर के होहू ना, ते मन जरूर से बताहू मोला। और दुरिहा के मन भी बनवा सकथे, लेकिन हाँ, वही है, चार्जेस थोड़ा भेजे के लिए टेंशन हो जाही, है ना। तो और देख सकथे, ये साइड ला ऐसे करके दिखात हूँ आप मन ला, तब समझ आही संगवारी हो। ये देखो, तो कटिंग कटिंग हावे और ये भी बलून पैटर्न। तो अभी पफ बलून यही बहुत ज़्यादा ट्रेंड में चलत हावे, सबके डिमांड यही रथे। तो एकर पिक सेंड कर दूँ आप मन हा, वैसे में आप मन ला ज़्यादा समझ आही, है ना, इसे में समझ नहीं आते। फिर दिखात हूँ आप मन ला चौथा नंबर के ब्लाउज डिजाइन, और बाकी जो दे चुके हो ना संगवारी, ओकर भी पूरा पिक मन ला शेयर कर दूँ आप मन कना। तो देख लेना, आप मन ला अगर बनवाना होही तो स्क्रीनशॉट करके रख लेना बढ़िया से, और जरूर से बनवाना। तो ये चौथा नंबर के ये वाला संगवारी हो, देख सकते हो। तो यहाँ पे बटन दे, सो बटन है ना, तो ये लगही तो इतना प्यारा से दिखही, ये देख सकते हो आप मन हर। और ये भी बोट नेक, बोट नेक, अभी सब प्रिंसेस कट बोट नेक वही ही ट्रेंड में हावे। और देख सकते हो ये भी है बलून पफ है, मतलब हल्का से हावे है ना, फ्रिल वाला। तो ये फ्रिल वाला में है संगवारी हो, ये हर हल्का से पफ दिखत होही ये बिना पफ टाइप के, लेकिन जब एला अंदर जैसे ऐसे डालबे ना, मैं तो वैसे भी एकदम आज लंबा वाला पहन चुके हूँ, तो पता नहीं मोर में घुसी कि नहीं। जब एक डलथे ना, ये देखो, तो फिर अच्छा से पफ बनथे, फिर बहुत ही सुंदर दिखथे, है ना। कोई भी चीज़ है ना, पहिनबे तभी पता चलथे कि कैसे दिखत हावे, ऐसा में पता नहीं चले। हाँ, ये तो लेडीज मन के हरे, लेडीज मन ला तो अच्छा से पता है, देखबे तो समझ आ जाथे कि हाँ, ये एकदम सुंदर दिखत हावे। तो यहू हर कैसे लागिस हे तेला कमेंट करके जरूर से बताहू, और सबो डिजाइन आप मन ला कैसे लागिस तेला कमेंट करके बताहू। और हाँ संगवारी हो, म्यूजिक के साथ पूरा जितना भी पिक हावे तेला मैं आप मन कना शेयर कर देहूँ, तो भर भर के आप मन कमेंट करहू कि कैसे है। और जो मैं बोले हूँ साड़ी आप मन के लिए लेके आने वाली हूँ, वहू ला बताना कि आप मन ला मोर नंबर, कॉन्टैक्ट नंबर चाहिए कि नहीं चाहिए, जेकर से आप मन तक साड़ी हर आही, पहुँचही, घर पहुँच। और अगर ब्लाउज सिलवा के भी अगर आप मन चाहू तो ओखर चार्ज अलग रही, लेकिन ओला भी आप मन बता देहू। तो ठीक है संगवारी हो, चलो ये वाला कलेक्शन यहीं तक। और कैसे लागिस हे, मैं हर आप मन के लिए एकदम यूनिक नया नया लेके आना चाहता हूँ संगवारी हो, लेकिन वही है कि अभी ना अकेला के लिए जान सकता हूँ, हाउस वाइफ के लिए ये भी घर के काम करना और ओकर बाद एला करना और बच्चा मन के पढ़ाई वगैरह पूरा कंप्लीट कराना है ना। घर में भी कुछ कुछ कराए ले पड़थे, ट्यूशन भेजबे वो अलग चीज़ हरे, लेकिन घर में भी कराए पड़थे संगवारी हो। तो कैसे मैनेज करथों वो तो आप मन समझ ही सकथव, एक लेडीज़ के लिए कैसे होथे वो लेडीज़ ही समझ सकथे, लेडीज़ के नहीं हर कोई समझ सकथे संगवारी हो कि काम तो काम ही होथे, चाहे वो घर के लिए हो या बाहर के लिए हो। अगर कुछ अलग टाइप के करहूँ करके सोचबे तो ओखर लिए का है पूरा फुल समय और का बोलथे ओखर लिए सामने वाला के लिए भी पूरा वक्त निकाले ल पड़थे, है ना। तो वही सब अभी सोचत हूँ मैं हर कि आप मन के लिए अब भरपूर, फुल भरपूर समय लेके आऊँ ऐसे करके। तो चलो ये वाला ब्लॉग यहीं तक रखथन और मिलबो आप मन के साथ नया वाला इसने कुछ। ये वाला ब्लॉग ला यहीं पे एंड करथन, मिलेंगे फिर से नेक्स्ट वाला ब्लॉग के साथ में। वीडियो मन मोर कैसे लागथे संगवारी हो, बने गोठियाथव कि नहीं गोठियाव, तेन ला भी कमेंट करके बताहू आप मन हर। और कैसे लागथे मोर ब्लॉग वीडियो, तेन ला भी कमेंट करहू। तो कमेंट करे से पता चलथे संगवारी हो, थोड़ा बहुत तो इम्प्रूव हो जात होही। शुरू शुरू में स्टार्टिंग में नहीं रहिस हावे, लेकिन अब हो जात होही, है ना, काबर कि महू हा ये लाइन में नया रहे हूँ, अब मोला कुछ भी आइडिया नहीं रहिस हावे, तो थोड़ा थोड़ा सीखत हव संगवारी हो, है ना। तो कुछ गलती होथे ना, तेला इग्नोर कर दे करव आप मन हा, नजरअंदाज करे करव, अउ दे करव, सब करव। और तो चलो ये वाला ब्लॉग के एंडिंग करथव। टाटा बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।